संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त स्वागत हे रानू के सीजी ब्लॉग में। त बने रहो संगवारी हो मोर वीडियो में आखिरी तक के। त मेहा जाए बर निकल गे हूँ खेत, अउ खेत जाके काय करहूँ, एदे एक बोतल फ्रिज के पानी, एदे ठंडा पानी तको धरे हूँ, एदे एक बोतल। त एला हमन ह पीबो, अउ प्यास लागही त गा खेत में। अब खेत खार में कहाँ के पानी, न हमर खेत में कुआं हे, न बोरिंग हे, न बोर हे, तेकर सेती एक बोतल घर के धर ले रहिथन संगवारी हो। त वीडियो में आखिरी तक के मोर बने रहो, काबर जाथव। अउ हमर नोनी के पापा हवा दे निकल गे हे, दिखत होही, दिखत होही, मोर ले अघवा गे हे, अइसे मुँह करहा तब दिखही टंगिया धर के। त बने रहो संगवारी हो मोर वीडियो में आखिरी तक के। अउ मेहा भट्ठा गे रहेंव, तेकर बात ला तो आप मन ला बाद में बताहूँ। मोर गाँव के मन ह काय किथे अउ काय नइ कहे तेला, हाय हाय किथे सब। त ये देखा संगवारी हो, हमन ह डारा खांधा लेगे बर आए हन। त हमर खेत के एदे कसही डारा हमन छीने हन। अब एला ओम मेर लेगत हन अमली पेड़ जगह, त खिंचत खिंचत लेगत हे। डारा थोकन रोट हो गे हे। त संगवारी हो, हमन ह एकदम खरी मंझनी मंझनिया आए हन, अउ जे चीज के इंतजार हे हमन ला, ओ चीज ह अभी ले दिखत नइ हे। कतका बेरा हो गे हमन ला देखत, हई? त चल रे भई, ओकर आवत ले दू चार ठक अउ ठांघा ला छीन देथन, अइसे कहिके ओदे छीने हन, तभो तक नइ दिखत या, त अइसने होही या, हई? अभी आवत हंव, तभी आवत हंव, कहि कहि के हमन ला एक जुआर बेरा के भेज दे हे, अउ अभी ले दर्शन नइ हे दई। अब काकर ते समझ सकथव, अब गाड़ी बइला के तो नहीं, अतेक कन डारा पाना ढेखरा हवय, त ढेखरा ह तो गाड़ी बइला म नइ जाय। अउ वइसे भी आजकल गाड़ी बइला ल किराया करथे कोन? अब मैं किराया करे हंव भई, असल मार पइसा दूहूं, त गाड़ी बइला त नहीं, ना छोटे हाथी नहीं, सीधा हमन ह ट्रैक्टर में जोर के लेगबो, ट्रक में तो नहीं। हमर गाँव में ट्रक नइ हे त काला, ना एक ट्रक हमर लकड़ियो नइ हे भई। त ये दे कसी के लकड़ी ला छीन छान के रखत हे संगवारी हो। ओ दे। के ठन डारा लाड़े जो? मैं हाँ। हाँ, फरे का? ये तीसरइया डारा हे, तीन ठन। पानी पी ले। हैं? थकासी लागिस होही त। पीबो ना, पीबो, थकासी कइसे नइ लागे? मोटा मोटा डारा। त? काटे लाग लागे भाई, तब नहीं लंबा हे तो। नहीं, मैं रखना है। त? काय? हाथ हाथ पिरा गे। खिंचई खिंचई में, बहा बहा हा। दो मेड़ पार ले लटपट नहाकिस दादा। नइच नहाकंव कहात रहिसे, अतका जिद्दी। हई, बता, मनखे बरोबर जिद्दी करथे। त घाम उसने हे ना। चिल्लाए हो तहन जा कहिके, मोर दिमाग खराब होइस तहन। त कइसे नइ जाबे, ए पार ले, ओ पार कहिके घिल्लाए हो। हाय। अब चल ना, दोती छई, हम बैठो हाँ, हाँ, पानी पीबो ना। चला, हाँ। त कइसे बैठत हे वो? हाँ? कइसे बैठत हस? अब फसकरा के बैठा। एकर सेती बैठा। वो तो अगोरत अगोरत जो जन ह पर गे दई। दिन पहा गे दे। दिन पहा गे। हमन खरी मंझनी मंझनिया 3 बजे के आए हन। माने के यहाँ नौटप्पा में एक जुआर बेरा के। अब एक जुआर बेरा के आए हन, त बने आ जतिस नहीं। संझकेरहा ले दे जोर जंगार देतेन। हाँ। हई? जोर जंगार देतेन। गिरय मत अइसे कहिके बने डोर में कस देतेन। रस्सिया, रस्सी में बने बांधतेन। हाँ। अइसे कहिके कहात हन, त अभी ले दिखत नइ हे, तब काज बूता कर डरबो अउ खेत में। घर में रहितेन त कहीं बूता ल करतेन। त तेकर सेती अब बइठे हन, अगोरत। एक जुआर बेरा होगे, जोहत बइठे हन, अगोरत बइठे हन, अबक आही तबक आही कहिके गोठ ला करत बइठे हन। आवत नइ अउ ट्रैक्टर वाला रहय तेहर रतिया हे। कोन जनी दई ईटा पथरा डोहारे होही, सुध भुला हे धन का। अब हमन ह तो आजकल मोबाइल के जमाना, घर ले निकले से पहिली हमन ह जाथन गा दाऊ, ते आबे तो ट्रैक्टर ला धर के थोक बहुत डारा खंधाऊ छीन के रखबो, अइसे कहिके हन। त हो लेवन तुमन ह रेंगा, मैं आवत हंव किहिसे। अब ओकर घर ह अंते हे, हमर घर ह अंते हे, अउ तीर तार में रहितिस त उही ट्रैक्टर में हमू मन जोरा के आतेन संघरा। अब संघरे नइ आन, अब हमन दुनों झन अगवा के आगे हन आघू। अब वो आवत हंव कहि किहिस हे। अब कोन जनी मोबाइल ला सुते सुते उठाए रिहिस हे, धन खड़ा होके वो गोठियाइस हे, ते कोन जनी रे भई, अब फेर रख के सुत सुत आगे थोड़े गे। अब लगाए त नइ आन फोन, अब देख लेथन, एक जुआर बेरा त होगे जोहत। अब हमर बुता रहिते कर सेती अतका बेले फोन नइ लगाएन गा। त अब उही डारा खांधा लेगे बर आही संगवारी हो, अब ओतका कन ला त लेगे नइ सकन। हई, अउ हम ह तो लकड़ी बारथन दाई, चूल्हा में लकड़ी बारथन, छेना बारथन, अउ कतोक झन मन ह कहिथे, "पूरा एकर देखावा वीडियो हरे," अइसे कहिके, त मैं संगवारी मन ला पूछथंव, ओ लकड़ी ल घलो मैं ह घर लेगहां का देखाए बर, धन वीडियो बनाहां देखाए बर। काट काट के दे। वही काट काट के लेवन भाई बतावा। तइसना तइसना गोठ ला करथे। अरे भैया, मैं गाँव के जगह में रहिथंव गा, गाँव के रहइया हरंव, हैं, अउ चूल्हा में आगी बरइया हरंव, उही में भात साग रंधइया हरंव। त अउ जतका भी मोर वीडियो डलथे, पूरा ओरिजिनल वीडियो डालथंव मैं ह। त फेक वीडियो मैं बनावंव नहीं। त संगवारी हो, अब ले अतका बेर रेल होगे तुहन मन करा गोठियावत, तभो तक तो आ जतिस गा। अभी ले नहीं दिखत हे, अब दिही रद्दा ल आही। त अब काय करबो, थोकन सुरताबो ए दे, सुरताबो, सुरता के पानी ल पीबो, तेकर बाद फोन ला लगाबो। तुहन मन करा नहीं भाई, अउ धरे हो नंबर त तहू मन ह कहि देवा, जावन गा, अब्बड़ बेरा के बइठे हे, अइसे ही अब बखानत के झन कहिहा भाई, हम काहीच नहीं कहे हन, त गारी गल्ला नहीं देयन भाई। त बने बने गोठ ला गोठियाए हंव। ओकर आवत ले मोर बूता परे रिहिस, तेल करे हंव के हंव, दू चार ठक ढेखरा सकेल बटोर देथन अइसे कहिके। अउ हमर अमली डारा ला छीन छीन के हमन ह राखे रहे हन। त एला मैं एकर सेती कहत हंव संगवारी हो, अब अंते तंते के मन तो नइ ले गए, हई? अरे भाई, ककरो मेहनत ला जानना चाही। हई ले बता, चोरा चोरा के लेगे, अउ कतका बेर लेगिस हे, त गम ला नइ पाएंव मैं ह। अउ अइसने काकर गाँव होथे, बता के दे। अइसने काकर काकर गाँव होथे, ते मन बिल्कुल कमेंट करके बताहा। त एकर सेती मैं कहत हंव संगवारी हो, तुमन ह गलत मत समझहा। मोर गाँव के मन ह 100 प्रतिशत में ना 80 परसेंट तो बिल्कुल देखथे मोर वीडियो ला। त जेमन लेगे होही ना, तेमन ला बिल्कुल लागही, हवया ओकर अमली डारा के रूख ला छीन के रखे रिहिसे, दू बोझा लाने हन, त वीडियो बना दी दई, अइसे कही। हैं, अउ वीडियो में ह देखा तको देथंव संगवारी हो, चला ना तुमन ला देखा देथंव, देखाहां तब यकीन करहा। चल ना, चल ना देखाबो, चल। आवा, आवा ना संगवारी हो, मोर पाछू पाछू आहा, वीडियो में बने रहिहा। अउ मैं देखावत हंव, ए दे, ए दे, अइसने हे पूरा अतके रोचो तीन ठक अउ रिहिसे। ए दे, दिखत नहीं, ए दे। अइसने हे, पूरा झिल्लार हो जाथे, हार्वेस्टर में लुआथन त लुआवत नहीं बनय। अइसे कहिके दिही रूख ला, हमर अमली रूख हरा, तेल पूरा छीने हन। त ए दे नान नान काड़ी कचरा झिटका ला हे, अउ यहाँ रोट रोट हमर लकड़ी, मोर आदमी के मेहनत ला देखतिस, है वो देख ले, पूरा छीन छीन के ले गे हे, हैं। त मैं काय करंव संगवारी हो, ट्रैक्टर में लेगहां त किराया दहां, अब थोकन लकड़ी लेगहां त परताओ नी पराय, ओतका ओतका किराया भाड़ा दहां, तेकर लेके के हमर कसही रूख ला ए दे अभी अउ छीनवाए हंव। त एमा के पाना मन ह दिखत होही, ए दे हरियर हरियर, ए दे, एला अभी छीने हंव, कम होवत हे गा, तेकर ले अउ थोकन छीन दे अइसे कहिके। यहाँ घाम में खरी मंझनी मंझनिया, हैं, त हमर मेहनत ह, हैं, ले न बता, ए छिनाए माढ़े हे, त लकड़ी लेग जन कहिके दिखिस ओकर आँखी बटबट ले पोचवा पड़ फ्री के माल, फ्री के माल, ठीक है। हाँ, फ्री के माल ए अइसे कहिके। त भले फ्री के माल ए, लेकिन मेहनत तो हमर लागे हे। हाँ, हमर ओकर डउका लइका हत नहीं करे मेहनत ला, हैं? त जानना चाही, ते नहीं जानना चाही। त देख लेवा संगवारी हो, हमर गाँव में अतके पान के होथे। अब अउ मैं काय दुख ला गोठियावंव? अब ओमन ला पाए रहितेंव ना, धपाट धपाट के मैं जइसे भंवारा असन भंवारत रहितेंव, अउ वीडियो ल बना के अइसे वायरल करके फेंकतेंव, अइसे वायरल करके फेंकतेंव, त मोर जी अतका अंगार हो गे हे ओकर मन के देखे, ते मैं काय बतावंव संगवारी हो। अउ ट्रैक्टर ह आही, तब कइसे जोरथे ओ ट्रैक्टर वाला ह, अउ कइसे मतलब डोर उर ला कसथे, त वीडियो में आखिरी तक के बने रहिहा, जहाँ मत भई। अब मोर कनपट ह सेका गे घाम के मारे संगवारी हो, थोकन में बइठत हंव। त ए दे, दिखत होही संगवारी हो, अभी आवत होही। ओ दे, अतका बेरा में। अब उही में जोरबो, तहां लेगबो। कइसन बेरा म आवत हस? कइसन बेरा म आवत हस? सरपंच के भट्ठा गे रहे, ट्राली लाए बर। काय लाए बर? ट्राली। अइसे। अउ डोर उर नाने धन नहीं? हैं? मोला नहीं आय भैया जोरे बर। त मैं अइसने तुंहर मन के फोटो लहा के आए हंव। त चग। त देखा संगवारी हो, अब हमन लकड़ी जोर डरेन, महूँ जोरे हंव भाई। अब मैं जोरत रहेंव, त अब कोन ह मोर मोबाइल ला धरतिस, तेकर सेती मैं खुदे धरे हंव, अउ मैं ह खुदे जोरे हंव ढेखरा मन ला गा। अउ ढेखरा मन ला खुदे, अब ए दे लुगरा के नेवार बना हे ए ट्रैक्टर वाला ह, देखत हव, ए दे लुगरा के नेवार बना हे, काबर जुन्ना लुगरा ह खइता होवय अइसे कहिके। अब ए नेवार में ए सब्बो डारा खांधा ला बांधही। अब बांधही, अब बांध के लेगही। ए दे, ट्रैक्टर वाला ह लुगरा के नेवार बनाए हो ना गा? हाँ, नवा डोर नहीं लेतिस बने, त लुगरा ह काबर खइता होवय? मतलब हर चीज उपयोग में लाना हे। त आपो मन ह लुगरा उगरा ल झन फेंके करव, डोर बना दहा, त हमन ले लेबो, त हमन ले लेबो। त एदे अइसने जोरथे संगवारी हो, मस्त चप के चप जोरे हे। अउ जोर के अब एदे डोर में कसत हे थोकन। ये ट्रैक्टर वाला ह कैसे फेंके हे, जोर लगा के, हइसा, वही दे। अब ये ओ पार गिस होही संगवारी हो, अब ओ पार खींचे बर जाही। हमर अमली रुख के डारा। त एला हमन ह 4 दिन ले राखे रहे हन, ताकि एकर कच्चा कच्चा पाना रहिथे, तेन ह झर जाए। अब पाना ला कचरा करे बर कहाँ लेगबो संगवारी हो, तेकर ले अइसे कहिके। त एदे झर गे, त मस्त अब लकड़ीच लकड़ी दिखत हवय। अब लकड़ीच लकड़ी दिखत हे, ताकि अब झिटका झांगड़ा सब ला बार ले। अउ जेन मोर लकड़ी ल चोरा के लेगे रहिस हे, ते अइसे सुराग छोड़ के गे रहिस हे, ते रोंट रोंट लकड़ी लेगे हे, अउ झिटका ला सुराग छोड़ के गे हे। देख ले, है, ओ पार जम्मो ह बगरे हे, तेला काय करव, मेहा बटोरहा करके मेहनत ला नहीं समझे दई, कैसे माई लोगिन मन हरय। हमार आदमी काट भोंग के रखे रहिस हे डारा खांधा ला, तेला चरक ले लेग लेग के डोहारे हे। एक बोझा तको नहीं, दू बोझा लेगे होही। हमर रखे रहेन चपिया के, त जानबो नहीं अपन ला, नहीं संगवारी हो, हैं। कूद कूद के बखानहा, मैं ह त बखानतेच हंव, अउ मोर ला तो जब मन लागही तब एक बार खोलही त एक बार सुनही मोर बखनई मा, अउ दू बार, जे बार मोबाइल देखही, जे बार मोर वीडियो देखही, ते बार मतलब सुनहीच। चला, हो गे गा? हाँ, चला त। अब ट्रैक्टर में बैठ के जाबो संगवारी हो, तहन हमर ब्यारा म लेके फेर उही बूता करबो। अब जोरात थोड़े रही गा, फेर ओला नीचे में उतारबो। त तेकर बाद तहन ओ झिटका झांगड़ा ल टोर टोर के। त इही में ले चल, हाँ। त एदे मन ह बैठ गे हे संगवारी हो, अब मैं ह बैठा इही ट्रैक्टर में, तेकर बाद जाबो। एकर ट्रैक्टर में फेर डहार भारी हकाहक लागे दादा, अब्बड़ हदी धैया में त एती ओती होवय। अब हमर ब्यारा पहुँच गेन दई, एदे थोकन दूरिया हे, जादा दूरिया नहीं हे हमर ब्यारा। अब एती धीरे धीरे जावत हे। कोनो डहार अइसे मोड़ ना, तहाँ तो तीर रखो। त ये देखा संगवारी हो, मोर लइका मन ह शौक से एमा बैठे हे। अई, अप्पा कर दे वो संगवारी मन ला। हाँ। त एमन ह एदे अब छोड़त हे काला डोर ला। अब डोर ला छोड़त हे, तहन अब सब लकड़ी ला हेर हेर के फेंकबो संगवारी हो। नहीं तो। कति? हाँ। त अब हमन ह लकड़ी उतारत हन, तुमन ह बैठे रहा, हैं? ते बैठे रहिबे नोनी, हैं? टोर के गिरा डरेस।